एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भद्रवाह भारत दी लवेंडर राजधानी ते कृषि कन्नै जुड़े दे स्टार्टअप लेई सारें शा बेहतरीन थाह्र बनियै उब्भरेआ ऐ। उत्तरी कमान दे जीओसी इन सी होरें उपराज्यपाल हुंदे कन्नै मुलाकात करियै जम्मू कश्मीर दे मौजूदा सुरक्षा हालात ते औंदी श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई सुरक्षा इंतजामें दी समीक्षा कीती। कारोबार गी बढ़ावा देने बारै जम्मू कश्मीर संगठन आसेआ केंद्र शासित प्रदेश च बंज बपार गी बढ़ावा देने लेई श्रीनगर ते जम्मू च बड्डे बपार मेले ते नमैश दा सरिस्ता कीता जाग। ते अज्ज विश्व पर्यावरण दिवस मनाया जा'रदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर दे कुदरती छलैपे गी बनाई रक्खने ते प्लास्टिक कन्नै पैदा होने आले प्रदूषण गी खत्म करने लेई सब्भनें दा आह्वान कीता। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। जम्मू खित्ते दा भद्रवाह इलाका खुशबुई आले फुल्ल लैवेंडर लेई भारत दी राजधानी ते राई-बाई सरबंधी स्टार्टअप्स च प्रमुख थाह्र दे तौर पर उब्भरियै सामने आया ऐ ते एह् साढ़े सब्भनें लेई इक बड़े मान्नै आली गल्ल ऐ। एह् गल्ल केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें भद्रवाह च द'ऊं रोज़ा लैवेंडर उत्सव दा उद्घाटन करदे मौके आखी। इस कार्यक्रम दा आयोजन सीएसआईआर ट्रिपल आईएम पासेआ एक सप्ताह एक लैब तैह्त कीता गेआ हा। डाक्टर जितेंद्र सिंह होरें भद्रवाह गी भारत दी बैंगनी क्रांति दी जन्मभूमि ते राई-बाई सरबंधी स्टार्टअप लेई प्रमुख थाह्र करार दित्ता। इस मौके बोलदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ। नहीं, सबसे पहले तो हमारे लिए बड़ी फख्र की बात है। भद्रवाह को लेवेंडर का मरकज भी माना गया है, लेवेंडर कैपिटल ऑफ इंडिया भी कहा जा रहा है, birth place of purple revolution भी कहा जा रहा है। और हमारे लिए इससे ज्यादा हौसला अफजाई की बात क्या हो सकती है कि प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी जी ने मन की बात के अपने प्रसारण में 5-7 मिनट इसका जिक्र किया। और आज स्थिति ये है कि उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, दूर दराज मेघालय के राज्यों में लेवेंडर का काम शुरू हो गया। मुझे लगता है कि आने वाले वक्त में एग्री टेक स्टार्टअप्स का एक फेवरेट डेस्टिनेशन बन करके भद्रवाह उभरेगा। फौज दी उत्तरी कमान दे जीओसी इन सी लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें राजभवन श्रीनगर च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे नै मलाटी कीती। उनें मौजूदा सुरक्षा स्थिति ते श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई सुरक्षा बंदोबस्तें बारै जानकारी दित्ती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें केंद्र शासित प्रदेश च शांति ते रमानदारी ब्हाल करने च भारती फौज दी भूमिका दी सराहना कीती। इस मौके पर 16 कोर दे जीओसी लेफ्टिनेंट जनरल संदीप जैन ते 15 कोर दे जीओसी लेफ्टिनेंट जनरल अमरदीप सिंह औजला होर बी उत्तरी कमान प्रमुख हुंदे कन्नै हे। जम्मू कश्मीर च उद्योग कारोबार गी बढ़ावा देने सरबंधी संगठन जेकेटीपीओ नै कारोबार गी बढ़ावा देने सरबंधी भारती संगठन आईटीपीओ कन्नै रलियै श्रीनगर च इक बड्डे ते व्यापक बपार मेले ते प्रदर्शनी दा आयोजन करोआग। इस कार्यक्रम दा मकसद कारोबार सरबंधी मौकें गी बढ़ावा देना ते बक्ख-बक्ख सरबंधत धड़ें गी आपूं च राबता कायम करने दा मौका उपलब्ध करोआना ऐ। एह् जेकेटीपीओ पासेआ आयोजित होने आह्ला बड़ा मता म्हत्तवै आह्ला फ्लैगशिप कार्यक्रम होग ते सालाना एह्दा आयोजन जम्मू ते कश्मीर खित्ते च कीता जाग। इस प्रस्तावित बपार मेले ते प्रदर्शनी च 250 स्टाल लाए जाङन, जिंदे च केंद्र शासित प्रदेश ते मुल्ख दे होरनें राज्यें दे विक्रेता हिस्सा लैङन। खास करी ध्यान जम्मू ते कश्मीर खित्ते दे जीआई टैग आह्ले उत्पादें बक्खी दित्ता जाग। इस कार्यक्रम कन्नै मेद ऐ जे घरेलू ते अंतर्राश्ट्री सतह आह्ले कारोबार गी बढ़ावा थ्होग। एह्दे राहें आर्थिक पैह्लू ते मौके बधङन ते होर दूए मुल्खें कन्नै कारोबार सरबंधी रिश्ते बी मजबूत होङन। एह् आयोजन मेद ऐ जे सितंबर म्हीने दरान कीता जाग ते खित्ते दी कारोबार सरबंधी समर्थ स्हाबै बाद्दे विकास च मददगार होग ते एह्दे लेई टकोह्दा योगदान बी देग। इस्सै चाल्ली दा कार्यक्रम जम्मू च बी आयोजित होग। सैलसफा निदेशालय पासेआ होम स्टे समर्थ निर्माण बारै आयोजित करोआई गेदी त्र'ऊं ध्याड़ें दी कारोबारी कार्यशाला कल टीआरसी जम्मू च संपन्न होई गेई। इस कार्यशाला दा आयोजन सरबंधत ख्वाहिशमंद धड़ें ते मकामी उद्यमियें लेई कीता गेदा हा। अपनी किस्मै दी इस पैह्ली पैह्री कार्यशाला दा मकसद प्रतिभागियें गी होम स्टे सरबंधी कारोबार ते इत सरबंधै च कौशल विकास दे बक्ख-बक्ख पैह्लुएं बारै जागरूक बनाना हा। समापन समारोह दी प्रधानता सैलसफा मैह्कमे दे सचिव सैयद आबिद रशीद शाह होरें कीती। इस मौके बोलदे होई सचिव होरें इस किस्मै दिएं होरनें कार्यशालाएं दे आयोजन पर जोर पाया। उनें मेद जाहर कीती जे ग्रामीण सैलसफा सरबंधी उद्यमें गी बढ़ावा देने कन्नै जम्मू कश्मीर दी पूरी प्रांती अर्थव्यवस्था पर बड़ा मता सकारात्मक प्रभाव पौग ते प्रदेश आत्मनिर्भरता ते विकास दी बत्तै पर तेजिया कन्नै अगड़ा बधोग। सचिव होरें जम्मू खित्ते च सैलसफा दी बड़ी मती समर्थ ते जम्मू खित्ते दी सग्गोसार संस्कृति पर लोऽ पांदे होई आखेआ जे एह् सब्भनें सरबंधत धड़ें गी परौह्नाचारी आह्ले खेतर च अपने संसाधनें दे निवेश दा इक बड्डा मौका उपलब्ध करोआग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू, जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करदा ऐ आज़ादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। श्रोताओ, अज्जै दा सवाल ऐ, इस आवाज़ गी पंछानो। मुझे तो बचपन का यही याद है कि भाई कैसे हम लोग पोस्टर्स बना के देते थे। हमसे सीनियर लोग शंभुनाथ तुली जी के घर में जाते थे तो वो पोस्टर बना देते थे। उसके बाद कहते थे कि सुलेख में प्रतिलिपियां लिखो, और कविताएं वगैरह भी मैं तो यही डोगरी में या हिंदी में थोड़ा बहुत लिखती थी। वही एक मुझे कविता का थोड़ी पंक्तियां वही याद हैं। एक तो यही जे तुस जाओ तां सेही, अस अपनी आप नबेड़ लैगे, हैं? तुस अपना कौल नभाओ तां सेही, तुस जाओ तां सेही। एह्दा जवाब तुस साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। अज्ज विश्व पर्यावरण दिवस मनाया जा'रदा ऐ। कुदरत ते धरती दे संरक्षण आस्तै अनुकूल गैंह प्रति विश्व सतह पर लोकें गी जागरूक करने दे मकसद कन्नै एह् दिन मनाया जंदा ऐ। संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम तैह्त पृथ्वी पर जीवन संरक्षण बारै जागरूकता पैदा करने आस्तै 1973 सोआं हर ब'रे 5 जून गी विश्व पर्यावरण दिवस मनाया जंदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें विश्व पर्यावरण दे मौके पर सब्भनें गी आखेआ ऐ जे ओह् जम्मू कश्मीर दे कुदरती छलैपे गी बनाई रक्खने लेई पूरा पूरा योगदान देन। एह्दे अलावा उनें पर्यावरण गी कुदरती तौर पर बनाई रक्खने लेई प्लास्टिक कन्नै पैदा होने आले प्रदूषण गी भलेआं घट्ट करने लेई आखेआ, कीजे एह्दे कन्नै पर्यावरण गी मौजूदा समें च सारें शा बड्डा खतरा बने दा ऐ। इस ब'रे पर्यावरण दिवस दा विशे सार ऐ प्लास्टिक प्रदूषण दा हल। विश्व पर्यावरण दिवस दे सरबंधै च पुनीत सागर अभियान दे तैह्त जंदी 30 मई थमां लेइयै अज्ज यानी कि 5 जून तगर आयोजित करोआई जा करदी जागरूकता गतिविधियें दी विशेष श्रृंखला दे इक हिस्से दे तौर पर महिलाएं दे पद्मश्री पद्मा सचदेव सरकारी कालेज दी एनसीसी दी 2 J&K girls battalion wing पासेआ कल प्लास्टिक प्रदूषण दे खिलाफ इक जागरूकता रैली कड्डी गेई। करीबन 44 कैडेटें इस जागरूकता रैली च हिस्सा लैता, जेह्दा मकसद प्लास्टिक प्रदूषण गी हरांदे होई भारत गी प्लास्टिक थमां मुक्त बनाना हा। तोआईं इस मौके 44 कैडेटें पर्यावरण दे अनुकूल जीवन शैली अपनाने दी ऑनलाइन सगंध बी चुक्की। जंगलात मैह्कमे दी इक टीम नै हिमालयन खित्ते दे भलेआं दूर दरेडे इलाके भलेसा दे मते उंचाई आले इलाकें च पाए जाने आले इक विरले औषधीय बूह्टे भूतकेशी दी 4 क्विंटल खेप गी जब्त कीता ऐ। मैह्कमे दी इक टीम नै इस बारै थ्होई दी इक सूह पर तुरंत कार्रवाई करदे होई एह् कामयाबी हासल कीती। जम्मू कश्मीर ते हिमाचल प्रदेश दे बन्ने कन्नै लगदे इस दूर दरेडे ते दुर्गम इलाके च जंगलात मैह्कमे दी टीम नै अपनी कार्रवाई गी अंजाम दित्ता। ध्यानजोग ऐ जे भूतकेशी नां दी इस बूह्टे दी जड़ दा इस्तेमाल हाई ब्लड प्रैशर, नींदर सरबंधी विकारें ते होरनें बमारियें दे इलाज लेई कीता जंदा ऐ। हजारां बद्दे श्रद्धालुएं सुद्धमहादेव आले मंदरै च मत्था टेकेआ ते भगवान शिवें दा आशीर्वाद हासल कीता। सुद्धमहादेव थाह्र इक मेले दा बी आयोजन कीता गेआ। 3 रोजा इस उत्सव दौरान लोक मेले दा सरिस्ता कीता गेआ ते श्रद्धालुएं बीनी संगम च स्नान कीता। श्रद्धालुएं पाप नाशनी बौली च बी पवित्र स्नान कीता। एह् पवित्र झरना मंदरै दे शुरुआत च गै स्थित ऐ। एह् मान्यता ऐ जे इत्थै स्नान करने कन्नै सारे पाप मिटी जंदे न। तोआईं रियासी च बाबा जित्तो मेले दे दूए रोज जम्मू कश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा ते होरनें हिस्सें थमां आए दे श्रद्धालुएं एह्दे च हिस्सा लेआ ते जित्तो मल समाधि थाह्र मत्था टेकेआ। डोडा दी जिला सेह्त सोसाइटी आसेआ टीबी सरबंधी जागरूकता ते एनसीडी दी जांच सरबंधी कैंप दा सरिस्ता खलैनी सुरंग कश कीता गेआ। इस शिविर दा आयोजन आजादी का अमृत महोत्सव दे हिस्से दे तौर पर तपेदिक गी खत्म करने सरबंधी राष्ट्रीय कार्यक्रम दे बैनर हेठ होआ। इस शिविर दौरान सेह्त अधिकारिएं टीबी मुक्त भारत अभियान, एह्दी रोकथाम, इलाज बगैरा बारै दस्सेआ दसाया। भारत सरकार नै 2025 तगर टीबी गी खत्म करने दा लक्ष्य निर्धारित कीते दा ऐ। इस शिविर दौरान 100 व्यक्तिएं दी जांच बी कीती गेई। राजौरी दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें ख्यौरा आले जिला अस्पताल दा दौरा लाया ते 180 बिस्तरें आले बाद्धू इमारत दे निर्माण कम्मै दा जायजा लैता। दौरे दौरान डिप्टी कमिशनर होरें गी जानकारी दित्ती गेई जे इमारत दा निर्माण कम्म मुकम्मल होई गेदा ऐ, जिसलै कि साफ सफाई ते बिजली सरबंधी कम्म बकाया ऐ। डिप्टी कमिशनर होरें मुतलका अफसरें गी आखेआ जे ओह् बकाया रौंदे कम्मै गी तौले थमां तौले पूरा करन तां जे इमारत गी सेह्त मैह्कमे गी सौंपेआ जाई सकै ते लोकें गी एह्दे थमां लाह् हासल होऐ। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भद्रवाह भारत दी लवेंडर राजधानी ते कृषि कन्नै जुड़े दे स्टार्टअप्स लेई सब्भनें शा बेहतर थाह्र बनियै उब्भरेआ ऐ। उत्तरी कमान दे जीओसी इन सी होरें लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे कन्नै मलाटी लाइयै जम्मू कश्मीर दे मौजूदा सुरक्षा हालात ते श्री अमरनाथ जी दी औंदी यात्रा लेई सुरक्षा प्रबंधें दी समीक्षा कीती ते जम्मू कश्मीर च बपार कारोबार गी बढ़ावा देने सरबंधी संगठन पासेआ केंद्र शासित प्रदेश च बंज बपार गी बढ़ावा देने लेई श्रीनगर ते जम्मू च बड्डे बपार मेले ते नमैश दा सरिस्ता कीता जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।